जय जोहार संगवारी हो, मैं संतोषी स्वागत करत हूँ आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, आज हवय आंवला नवमी, अउ आंवला नवमी के दिन जेन हे आंवला के पूजा करे जाथे, भगवान श्री हरि ला समर्पित हे। तो आज जेन हवय मैं अभी नहा धो के तैयार हो चुके हवं, मतलब नहाए हवं, अउ पूजा पाठ मोर पूरा बाकी हवय। अउ आज जेन हवय बहुत ही अच्छा दिन हे, अउ मोर बर दो दो ठोक जेन हवय खुशी के दिन हवय। तो का हरे वो आप सब ल मैं ह जेन हे बताहूँ, तो वीडियो में बने रहिहव। अउ आंवला नवमी के पूजा जेन हे हमन ह कइसे करथन, तो अभी जेन हे ना खीर अउ पूड़ी भी बनाहूँ। अउ टाइम अभी जेन हवय 8 बजत हवय, तो थोड़ा से लेट भी हो गए हवं मैं ह, काबर कि घर के काम बूता करे के बाद ही फिर नहाना धोना होथे, काबर कि सब पड़े रहिथे ना, तो नहा लेबे तो भी अच्छा नहीं लगे। घर पूरा साफ सुथरा होथे, ओकर बाद नहाबे, फिर पूजा पाठ करबे, तभी अच्छा लगथे। तो चलो बने रहिहा वीडियो में संगवारी हो, अच्छा लगी चैनल सब्सक्राइब करिहा, लाइक करिहा और शेयर करिहा। तो अपन प्यार और सपोर्ट ऐसे बनाए रखिहा। आंवला नवमी के पूजा जेन हे बहुत ही महत्वपूर्ण होथे हमर जीवन म, भगवान के कृपा जेन हवय बने रहिथे। तो चलो फिर चलथंव मैं ह पूजा करे बर। तो संगवारी हो, पूजा पाठ करे से पहिली देख सकथव आप मन ह, मैं ह ये जगह जेन हवय ना, नहाए के बाद जेन हवय तुरंत मैं ह खीर ला चढ़ाए रहे हवं। तो दूध ला चढ़ा दिए रहे हवं खीर बनाए बर, अउ चावल ला जेन हवय बढ़िया से दो तीन पानी धो के जेन हवय रख दिए रहे हवं। तो दूध म जेन हे उबाल बढ़िया से आ गे, तो मैं चावल ला जेन हे एमा डाल देथंव। अउ ये जगह जेन हे ना नारियल ला तोड़े भी रहिस हवय, तो वही ला किस के भी नारियल ला डाले हवं, तो स्वाद जेन हे बहुत ही अच्छा आथे। तो देख सकथव, ये जगह मैं शक्कर अउ नारियल ला जेन हे ना किस के डाल देथंव। तब तक जेन हवय मैं ह अब ये मेरन पूड़ी के तैयारी कर लेथंव, अउ गैस ला जेन हे ना कम म रख दिए हवं, ताकि धीरे धीरे जेन हे वो ह पकत रहय। अउ ये जगह जेन हे माँ ह ना बढ़िया से साथ देवत हे मोर, काबर कि पूजा पाठ के तैयारी करना रहिथे ना, त बहुत टाइम लग जाथे एखर वजह से। तो ओहा चपकत जाथे संगवारी हो, अउ मैं ह जेन हे ना सेकत जाथंव। एही प्रकार से हमर मन के काम होथे, अउ दो झन हवन तो दोनों झन जेन हे थोड़ा थोड़ा एक दूसर के मदद हो जाथे, अउ काम जेन हे आसानी हो जाथे। तो देख सकथव, ए मेरन मैं बढ़िया से पूड़ी ला जेन हवय निकाल लेथंव। अउ अभी जेन त्योहार हवय, अउ कुछ ना कुछ काम जेन हे होते आत हवय, तो पूड़ी अउ भजिया बहुत ज़्यादा बने हे संगवारी हो हमर यहाँ। तो 2 दिन 4 दिन म ना बहुत ज़्यादा खाए ला मिल गे हवय। तो बाबू मन भी रोज रोज बनाथा पूड़ी खीर ऐसे करके बोलथे, तो कैसे करबे संगवारी हो, घर म कुछ काम आथे तो खीर पूड़ी तो बनना जरूरी हवय। तो अच्छा से जेन हे मैं ह पूड़ी ला सबो ला बढ़िया से सेक लेथंव, अउ थोड़ा ना कुरकुरा सेकबे तभी अच्छा लगथे। अउ गर्मा गर्म जेन हवय कुछ खाए बर रहिथे ना सब्जी अउ पूड़ी, तो गर्मा गर्म खा सकथे, लेकिन जब तक हमन ह भगवान ला भोग नहीं लगाए रहिबो तब तक जेन हवय ये पूड़ी ला हमन ह नहीं खावय। हमर घर में कोई नहीं खावय संगवारी हो, जब तक भगवान के लिए हमन ह नहीं निकालबो तब तक हमर घर में नहीं खावय। अउ बढ़िया सपोर्ट अउ जेन हे अपन सहयोग जेन हे मोला ए घर म मिलथे पूजा पाठ करे म, तो मोला बहुत ही अच्छा लगथे। कई घर में ऐसे सहयोग नहीं दे संगवारी हो, लेकिन हमर यहाँ जेन हे ना बहुत अच्छा से सहयोग जेन हे मोला देथे पूजा पाठ करे म। तो चलो फिर पूड़ी बन गे अउ खीर भी बन के तैयार हो गे हे। अउ कुछ बनाए के तैयारी जेन हे माँ ह अपन करही, काबर के वो ह भजिया वजिया भी बनाहूँ कि कहत रहिसे। तो मैं ये जगह जेन हे ना, ये हरे आंवला पेड़ संगवारी हो, तो 3 साल पहिली जेन हे मैं छोटे से आंवला ला लगाए रहे हवं, तो इतना बड़े हो गे। अउ प्रतिदिन जेन हे मैं एक लोटा पानी प्रतिदिन एमा जेन हे डालथंव, फूल अउ पानी। तो देख सकथव आप मन ह, इतना मोटा जेन हे हो गे हे। अउ ऊपर के तरफ आप मन ला नहीं दिखाए, मोर बाबू जेन हे ना बोले हव, तो वही मेरन थोड़ा से दिखाइस हे, ओखर बाद फिर ऊपर तरफ ला नहीं दिखाइस। तो अच्छा से जेन हे एखर ना आगू पाछू बढ़िया से साफ सफाई जेन हे मैं कर देथंव। अउ साफ सफाई तो करथन चे, लेकिन जेन हे ना एकर मन के पत्ता अउ दूबी जेन हे बहुत ज़्यादा हो जाथे। अउ अगल बगल में जेन हे पौधा लगाए हव, देख सकथव आप मन ह। मैं बाड़ी में कुछ सब्जी नहीं लगाऊँ संगवारी हो, काबर कि बंदर भी बहुत ज़्यादा ये जगह आथे, एखर वजह से। तो ये मेरन साफ हो गे हे, गोबर लेके आ गे हवं मैं ह, अउ पानी लेके आ गे हवं। ये जगह ला बढ़िया से लीप देथन, काबर कि ये मेरा हमला चौकी रखना हवय, भगवान जी के आसन बनाना हे, एखर वजह से मैं ह ए प्रकार से जेन हे लिपाई कर दे। अउ जब भी आप लिपाई करहो, गोबर से ही, गाय के गोबर से शुद्ध होथे। धरती माता ला लिपाई करके फिर भगवान ला जेन हे आसन में बिठाना चाही। तो ए प्रकार से जेन हे मैं ह करथव संगवारी हो, आप मन कइसे करथव, कमेंट करके जरूर बताहा। मैं जेन हे ना अपन मन से ए प्रकार से जइसे भी विधि विधान रहिथे, बस अपन मन से ही करत आत हव। तो मोला अच्छा लगथे। तो ये देखो, लिपा गे हवय बढ़िया से। अउ ओखर बाद फिर मैं ह ए मेरन चौक पूर देथव। तो ज़्यादा मैं ह ना बड़े-बड़े चौक नइ पूरव, हमेशा जेन हे यही प्रकार से चौकी रखथव ना। अउ ये हमर पुराना तरीका हरे संगवारी हो, कितना भी आप रंगोली बना लो, लेकिन ये जेन हे चौकी म यही प्रकार के जेन हे चौक ह बढ़िया होथे। तो बस मैं यही तरीका से जेन हे बना लेथव। अउ ओखर बाद फिर पीढ़ा मन ला जेन हे जितना भी सामग्री हे सब ला जेन हे मैं ह ए मेरन जमाथव। तो ये देखव, ये प्रकार से जेन हे मैं ह हमेशा बनाथव अउ जल्दबाजी भी रहिथे। तो ये देखव, भजिया भी बना दिए हे माँ ह अउ पूड़ी भी बन गए। ये जगह खीर भी बन के तैयार हो गई है, देख सकते हो आप मन ह। तो चलो फिर सब ला जेन हे मैं ह एक ठोक थाली में, ये फूल कांस के थाली हे संगवारी हो, तो यही म जेन हे मैं ह थोड़ा-थोड़ा निकालना। अउ याद रखव कि जब भी आप भजिया बनाओ ना, तो ओमा जेन हवय हमला ये मन नहीं डालना है प्याज ला। तो ये देखो, तीनों में मैं जेन हवय ना थोड़ा-थोड़ा तुलसी पत्ता भी डाल दिए हव। तो ये मेरन पीला चावल अउ जितना भी सामग्री है, फूल, दूबी, सब चीज़ ल जेन हे मैं अच्छा से रख दे हव, मेर कलश तैयार करके रख दे हव। वीडियो थोड़ा स्पीड कर दे हव संगवारी हो, काबर कि ज़्यादा बड़े हो जाथे, एखर वजह से। तो कलश के स्थापना कर दिए हव। ए मेरन जेन हवय अष्टकमल दल भी बनाए हव। ये हरे लक्ष्मी नारायण के फोटो देख सकथव, माला पहना दिए हव, गौरी गणेश रख दिए हव संगवारी हो। और हर पूजा पाठ में गौरी गणेश के जेन हवय हमला रखना चाही, काबर कि बिना एखर पूजा नहीं होवय। तो ये जगह जेन हवय मैं कलश ला जला दिए हव, अब पूजा करे ला जेन हे बैठत हव। तो अपन आप ला और अगल बगल ला पवित्रीकरण पहली करना चाही गंगा जल डाल के। तो पहली शुरू तो मैं ह आंवला के पेड़ म एक लोटा पानी, जेन म गंगा जल डाले हव, ओखर बाद फिर कच्चा दूध डाले हव, ओखर बाद फिर मैं ह जेन हवय चंदन तिलक कर दिए, फूल चढ़ा दिए। फिर भगवान श्री हरि विष्णु, माता लक्ष्मी, ओहू ला जेन हे फूल पान चढ़ाना है, गौरी गणेश ला। ओखर बाद फिर मैं आरती करत हव। तो आरती में जेन हे मैं ह भगवान श्री हरि विष्णु जी के आरती करे हव संगवारी हो। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनसे मन का, स्वामी दुख विनसे मन का। सुख संपत्ति घर आवे, सुख संपत्ति घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय जगदीश हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण गहूं मैं किसकी। तुम बिन और न दूजा, आस करूं मैं किसकी। ओम जय जगदीश हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय जगदीश हरे। ए प्रकार के संगवारी हो, मैं भगवान श्री हरि विष्णु जी के आरती ला करत हव। अउ हमेशा जेन हे मोर पति देव मोर साथ में जेन हे पूजा पाठ ला करथे, आप मन देखे भी हो। अउ हमेशा जोड़ा में ही रह के पूजा पाठ जेन भी हमला करना रहिथे, करना चाही, काबर कि भगवान जेन हे प्रसन्न होथे। अउ एक दूसर के साथ जेन हे पति पत्नी के हमेशा बने रहिथे, भगवान के कृपा होथे। तो याद रखो संगवारी हो, जब भी आप पूजा पाठ करो, अपन पत्नी ला या अपन पति ला भी बोलो कि हमेशा मोर साथ जेन हे आप मन देवा, अउ हमेशा जेन हवय एक साथ पूजा पाठ करी। ज़्यादा काम होथे संगवारी हो, फिर भी थोड़ा समय के लिए एक दूसर के साथ म बैठ के भगवान की चर्चा करना चाही, भगवान के नाम के स्मरण करना चाही, पूजा पाठ करना चाही। तो ए प्रकार से जेन हे मैं ह हमेशा करथव, अउ मोर पति देव जेन हे साथ हमेशा देथे भगवान के पूजा पाठ म। तो चलो फिर पूजा पाठ जेन हे हमन ह अच्छा से आरती कर लिए, कपूर वपूर जला दिए। ओखर बाद फिर मैं ह ये प्रसाद ल जेन हेवय चढ़ाए रहे हव। तो ओखर बाद फिर मैं ह परिक्रमा कर लेथव। ये देखव, परिक्रमा कर लेथव। अउ ना किनारे किनारे में पेड़ पौधा हो गे संगवारी, बड़े बड़े, एखर वजह से जेन हेवय दूर तक जाके मोला परिक्रमा करे ल पड़िस हे, लेकिन बहुत ही अच्छा लगिस हे। पूजा पाठ होइस हे तो मन भी अच्छा लगिस हे। ओखर बाद फिर एक लोटा पानी डाल के फिर हमन ह एमा मौली धागा ला भी बांधेन। चाहा तो आप मन ह शुरू म भी बांध सकथव, लेकिन मैं ऐसे ही पूजा करथव। तो मैं ह जेन हवय ना, एमेर चटाई बिछा दिए हव, अउ एमेर जेन हे हमन अब पूजा पाठ करे के बाद जेन भी प्रसाद हे, ओला बैठ के आंवला के तरी म बैठ के खाए के नियम हे संगवारी हो। तो चला फिर हमर घर के मन सब नहा धो के एही मेर बैठ बैठ सब झन ह प्रसाद ला जेन हे ग्रहण करही। तो महू एमे प्रसाद ग्रहण कर लेथव संगवारी हो। आंवला के नीचे म बैठ के खाए के आज के जेन हवय नियम रहिथे, अउ आज जेन हे कई जगह पिकनिक म भी जाके आंवला के नीचे में खाही। तो आज के वीडियो कैसे लगिस हे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा। अच्छा लगी चैनल सब्सक्राइब करिहा और लाइक करिहा। तो मिलबो आने वाला वीडियो म, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।